होगे मधुमक्खी सारी? मैं जतिक बेर के आए हँव ना गा। हाँ, हाँ। वतिक बेर के गाँव के मन मोला अब्बड़ लाइन मारथे गा। देख या ममता, ते कइसे कइसे गोठियाथस। ए गाँव के मन जम्मो झन मोर संगी साथी हरे। हाँ। अउ ते हा गाँव में आके अलकरहा गोठियाथस भाई। बने कहत हँव गा। का बने? अउ का कहिथे जानत हस? का कहिथे? चाय पी ले कहिथे गा। तो बने तो कहत हे या, हमर गाँव में सगा हस, तो चाय पी ले कहिथे। ते तो जानत हस भांटो, मैं चाय नइ पियँव तेला। वाह, सही में ममता, ते तो चाय पीबे नइ करस। तभे तो टुरा मन ला का केहे हँव? का केहेस? अजी चाय तो मैं पीती नहीं, पीती हूँ कॉफी। अच्छा। अजी चाय तो मैं पीती नहीं, पीती हूँ कॉफी। हाँ, हाँ। ये गाँव के जम्मो टुरा मन ला अकेला हँव काफी। अइसे का? एक चीज तो महूँ कहिथँव। का कहिथस? अरे चांद के बिना सितारे ना होते ममता जी। अच्छा। चांद के बिना सितारे ना होते ममता जी। हाँ। अउ नदी के बिना किनारे ना होते। कैसे? लड़कियां अगर फैशन न करती तो आज का ये पेंड्री का नजारे कैसे होते? तभे तो मैं कथँव, अजी तूने मुझसे प्यार किया शोल्डर समझ के। कैसे? अजी तूने मुझसे प्यार किया शोल्डर समझ के। हाँ, हाँ। मेरे भाई को पता चलेगा ना तो तेरे को मारेगा गांव का गोल्लर समझ के। अरे बाप रे। मोला ते गोल्लर कथे टुरी। हाँ? महूँ तोला एक ठन कहँव। बता। सुनत हस यार तबला मास्टर? का होगे भैया? मैं गरम पानी ला पी डरेंव चाय समझ के। अच्छा। त देख के नइ पीते जी। अब कइसे करबे यार, भोरहा होगे। हाँ, हाँ। त सुनत हस यार तबला मास्टर? हाँ, का होगे? मैं गरम पानी ला पी डरेंव चाय समझ के। हाँ, हाँ। अब ये ममता टुरी मोला गोल्लर कहत हे, त मैं एला गोल्लर मत कह टुरी, नहीं तो हमर घर के बछवा कुदही तोला गाय समझ के। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।